जी हाँ दोस्तों, अब हम लोग जा रहे हैं अमृत कुंड से शेर गुफा सीधा, ये जंगल के होते हुए। हमारे दोस्त लोग चले गए हैं। जी हाँ दोस्तों, हम लोग जा रहे हैं अभी अमृत कुंड से शेर गुफा सीधा। हमारे दोस्त लोग आप हिंदी ज्यादा ना बोले, छत्तीसगढ़ी में बोले, हम लोग छत्तीसगढ़िया हैं। हमन जात हन अमृत कुंड से सीधा शेर गुफा। मोर दोस्त मन चल दे, वहां दे मोर रुकत नहीं दद्दा, मैं थक गे हूँ कर है। बघवा कर जात हन, सॉरी। बघवा बिला जात हन दोस्तों। आज मोर दोस्त विजय और कहा कूदत कूदत जात हे। वहां दे बघवा बन गए कहा। एक झन भालू बघवा हा, बहुत पहले चल दे हे। देखत हो गाइस लोग, सीधा खार सीधा रोड हवे, जे मोर हालत पछता होत हे। सीढ़ा नहीं है दोस्तों, यहाँ मात्र पत्थर के उबड़ खाबड़ वाला रोड बने हे। आप देख सकते हो, वहां दे, वहां दे, आगे कहा दोस्त, चल तो, चल तो, चल तो दादा, चल तो, चल तो। काला देख डरेन कहा टूरा मन। वहाँ से लगभग कई किलोमीटर है? कई किलोमीटर है? किलोमीटर पर। अमृत कुंड से करीब यहाँ लगभग 200-250 मीटर की दूरी है। 300 मीटर के करीब है दोस्तों। मैं भयंकर थक गया, दौड़त दौड़त चढ़ बतात हूँ। लगा कि बात है, हमारे व्यूअर वाला सही से समझ नहीं आई, फिर ज्यादा हफरो मत, थोड़ा बात ला क्लियर करो। मोर टंडन दोस्त, मोर साथ देवत, मोर साफिन नंगा लिस। अबे पठार हरे बोल ना रे, पठार हरे। ये देखो, पथरा मन में शिलालेख है। यहाँ शिलालेख है। पठार में उखल गए। अब हमन जाबो कहाँ? ये बघवा गुफा। यहाँ पुंगी बज गए कहा? देखत हे दोस्त। पूरा शांत हो जा रे, तब बोलबे रे। जो पठार दिखत हे, अंदर है भाई। ये हा, शेर हा शिकारी करे ला आथे, शिकार करे। हाँ, कुछ चाबी है। शेर आज मैं पल्ला भागूं भाई, बतात हूँ यार दोस्त। भाई, झूठ बोला। यहाँ दू दी झन चारा है ओकर लिए, तीसरा चारा यहाँ दे। हमर मन के तो गुदा नहीं है रे। नहीं, तोर मन ना बढ़िया गुदा मन आवे, तोला खाए ना तो तोका भूख मिटा हाँ दोस्त, मैं ज्यादा मोटा लगत हूँ का जी, तुम्हारा बताओ तो कमेंट में। हाँ, तो लगत हे। वहाँ छू छू और खेलत। वहाँ दादा, वहाँ का हे रे, वहाँ का हे रे? देखो, देखो तो, देखना, देखना। भाई, पहाड़ में थोड़ा सा ऊपर चढ़हूँ तो आप मतलब भाई पठार मिली, लेकिन पठार में बहुत लंबा दूर जाए लगी, अपना पकड़ मारा जाए बर। देखा तो कि भाई, ऐसे लगत हे कि मतलब 500 मीटर की दूरी में है वो है। जी हाँ दोस्तों, कैमरामैन ललित के साथ रिपोर्टर संजू कुमार धितरहरे और हमारे छुछुंदर दोस्त विजय, हम तीनों बघवा के बिला ल देखे ल जात हन दोस्त। उही में रहिथे सारा शेर। बघवा के गुफा, अच्छा। वहाँ दौड़त हूँ, मन दौड़त हे। अमन बघवा, अमन बघवा। अउ हमर भालू दोस्त नहीं दिखत दोस्त, कदे मेर भाग गए हे। यहाँ शिलालेख हे, लिखा है जय सतनाम के, जय भीम के। तगड़ा। मनमाड़े घोर जंगल में है दोस्त ओकर गुफा। पता नहीं संगवारी हो कि आज हमन बच पाबो कि नहीं शेर के चारा बने ले। मैं तो नहीं बाचल, तइसने लागत ददा, इहाँ रोड ला देख के। काबर कि हमन पाँच झन हन। जैसे चघेन ओसने उतरत हन दोस्त, हमन ओकर गुफा ल देखे बर। वहाँ ते मोर दोस्त शेर देख डरे कहा। टाइट कहाँ के बे, टाइट? रुक तो, रुक तो, रुक तो। वहाँ ते बेंदरा तलोक हे दोस्त। ए दे हमन फाइनली ओकर गुफा में पहुंच गए हैं। एक झन बाबा बैठे हे, हमर भालू दोस्त पहले पहुंच गए। हमन पहुंच गए बघवामारा। हमन पूरा से पूरा पहुंच गए हन। ये दे, हमन ओकर गुफा में आ गए फ्रेंड। ये बाबा बैठे हे। चप्पल है ले। ना घुसन दे। चप्पल जूता है ले, चप्पल जूता है ले। ये हमर बाबा हरे, यहाँ बैठे रहिथे गुफा में। ये दिही वाला। ये दे। ये बाबा से हमन कुछ पूछना चाहबो। बाबा, आप मन यहाँ कब से बैठत हव गा? के दिन हो गए बैठे? इहेच रहिथव या शाम कन उतर जाथव गा? शाम कन उतर जाथव गा? हाँ। कहाँ दिहा भाषण ला? ये यूट्यूब में जे डलाही बाबा हमर यूट्यूब चैनल हे नहीं, तेमा पूरा गरम गरम बाबा बता कहाँ कर हद तक लग गए। आता। बाबा, वो चरण हा सतपुरुष के हरे, तुम गुरु का दे। बघवा के चरण हे ना। ये सतपुरुष जो बघवा बन के आ रही, तेकर हे। हाँ, हाँ, ऐसे। ओकरे चरण हे। हाँ। वो चरण हे अमरू के। हाँ। और ऐसे शेर के पंजा के निशान हे ना, घासीदास बाबा। घासीदास के? ये हमर दोस्त मन जानन नहीं हे गा, लेकिन बताथे सियान मन ह तो जाने हैं। हाँ। हाँ, वो इसमें बतावत हन भाई, कहाँ ओतका दिन के ला देख। हाँ, हाँ। त आप मन एको बार गुफा में घुसे हो धुन नहीं घुसे हो बाबा? कति इहाँ? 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 हाँ? नहीं घुसे गा। नहीं घुसे? हाँ, पहली घुसे रहे होबो, लेकिन याद नहीं है। त हमन घुस सकथन धुन नहीं घुस सकन? नहीं, आप मन भी नहीं घुस सका, वो रास्ता बंद है। और थोड़ा सा सरकार टाइप से। ऐसे ही का बाबा? देख के आप। ऐसे मिले का बाबा? ये देखत हव दोस्त, रास्ता हल्का सा बंद हे कहात हे। हाँ, एती घुसबे ते ओती निकलबे, और ओती घुसबे ते एती निकलबे। हाँ। हाँ, चरण ला दिखा दे। हाँ, बाबा जी के चरण। ये दे बाबा जी के चरण। हटा देना, हटा, हट जाने दे। चरण चिन्ह है वो। ये चरण चिन्ह। ये हरे भाई, ये चरण। ये चरण चिन्ह है, ओमेर शेर के पंजा तलोक हे। शेर के पंजा के निशान हरे ये वो। एमन हे। जय बाबा जी। ये हमर विजय दोस्त आशीर्वाद अंदर जावत हे, गुफा के अंदर। और गुफा के अंदर जावत हे। हमर तो पहली गुफा ल देख के थरथरात हंव मैं। नहीं, कोई थरथराए वाला बात नहीं है भाई। ओती से घुसबे। बाबा मोर फुल साहस देथे। ओती से घुसबे। लट्टू वाला, लट्टू ला, लट्टू ला। जात हंव आराम से। उधर से घुसबे का रे? उधर से घुसबे। कोई भी तरफ से घुसबे। आ सकते हो आप मन भी अगर घुसना है तो। ये तो हमर दोस्त पहले शुरू विजय जात। नहीं, आए वाला बात नहीं है, चरण। मतलब दोनों तरफ से जाही तो फिर से फंस जाएगा। मोर विजय दोस्त सटक गए तइसने लागत हे। नहीं सटके हंव कहात हे। और देखत हव दोस्त, एक मोर पीछे मोर भाई धनराज मोर प्रोत्साहन देत। आओ, आओ, आओ। एक मोर कैमरा विजय भाई देत हे मोर दे। ए दादा, मैं सटक गए हूँ। ललित बिटवा आत हे। उला ला लो। अभी हमन शेर गुफा में घुसे हन। कमर सटक गे। नहीं सटकेगा बेटा, टेंशन मत ले। थोड़ा इतनी घुस। यही रास्ता इसे जाए, ओमा निकले बर, तेला बंद कर दे। अच्छा, बंद हो गया का? हाँ। अच्छा, आओ। हाँ, हाँ, ये रास्ता वो पार निकलत रहिसे, ते बंद हो गए। वही दोस्त। चिरई विरई घुसरिस बे अभी अब्बड़ अकन उनचे। ऊपर सरे न रे, ऊपर हरे वो। ये दोस्त, हाँ, दोस्त। बंद कर दे पूरा गुफा हरे ये दे। ज्यादा देर मत घुस रे, जगह नहीं है। ये पूरा बंद कर दे गुफा ला। कते पास निकले जगह नहीं है। निकलना रे। हमर दोस्त मन निकले बर झगड़ा होथे, बड़ गर्मी लागे दोस्त। एती देखा रे। बता। जय सतनाम संगवारी हो। ए मोर भाई मन निकलहूं कहात हे। चलो, चलो, इधर देखा रे, इधर। मैं तर पतर हो गया दादा पसीना से। निकलत हन संगवारी का। मोर नाक बोहा। हमन निकलत हन दोस्त। मोर नाक बोहा। मोला छोड़ दे दोस्त, मैं तर घंटा रात हो, रुक जा। रुको रे भाई हो, रुको रे, रुको रे। अब मोर नाक बोहा। मोल ले देगा। हाँ, हाँ, कैमरा धर ले, निकल दिखाबे, धर ना। मैं वैसे आप ऐसे निकल के दिखाबे। ये निकलत। ये देख हमर बड़ नाक बघवा बेटा। मोला डर लगथे। हाँ। ये दे महा डरपोकना बेटा निकल गे मोर। ये दा मोर विजय भाई आही। अंदर घुसत हे। बीजू बेटा बघवा, बीजू बघवा आही थी। अब बीजू बघवा आही, मोर बड़े भाई। ओ दे, निकल के काखत पातत आवत हे। ओ दे, ओ दे। हैं? ओ दे, निकलिस लटपट। खा खा गोंगोल मोटा गे हे मोर बेटा ललित ह। नइ बुलक सकत रहिस हे। चल, चल, चल। लटपट बुलकिस हे। हैं? हैं? करत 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 एन मोर संजू भाई चघबे नहीं करिस। चल पकड़। अरे, व्हाइट कपड़ा पहनो रे भाई, गंदा हो जाती तब। नहीं होय भाई। नहीं हो। तुम ते तो एकदम आराम से निकल जाबे। मैं तो पतला हूँ का। ता। ऐसे तैसे बस। निकल गया। कहाँ? आप मन ला मैं ओरिजिनल शेर देखात हूँ, देखो संगवारी। क्लियर करना चरण का। चरण ला क्लियर। बस रे, अतकी बड़ होही ना। आप मन ला मैं ओरिजिनल शेर देखात हूँ, देखो। मतलब बकवाथे। मतलब थोड़ा सा भय भी नहीं लगे भाई, हमन तो अकेला देख सकते हो। सबो बघवा मन भागत, सबो बघवा मन भागत, ललित बघवा डर्रा के। देख सकथो आप मन ह, हमर ललित बघवा ये दे खड़े हे, त बघवा मन सब झन डर्रात भागत संगवारी, ओमन ला देख के। पसीना में देख सकथो पूरा तरबतर हो गेन हमन ह। खतरा हे शेर गुफा, देख सकथो, आहू घूमू मस्त आराम से। ए हरे शेर गुफा, ये देख लिया। ओके, स्टार्ट हो गया नहीं? तो ये देखा तो भाई, ये हरे शेर गुफा, और आप मन ला यहीं पे चरण पद्म मिल जाही। और जो चरण दिखत हे भाई, वो हरे भाई अमरू के, और जो शेर के पंजा दिखत वो हरे भाई, वो हरे घासीदास बाबा जी के। बस। पूरा शेर गुफा है दोस्त। अरे दे, बाबा जी में बैठे, ये गुफा देख रेख करत हे अभी। चलो, हम चलबो तो। यहाँ। चल बाबा, हम चलत हन। चलो, जय सतनाम। जग म सबले बड़े तोरे नाम, सतनामी बघवा। जन जन ले हवय महान, सतनामी बघवा। जेखर चिन्हा जोड़ा जते खाम, हाँ दोस्तों, अब हम लोग जा रहे हैं फिर अमृत कुंड, यहाँ शेर गुफा से होकर। ये हमर दोस्त मन चल देवत हे, अउ मोर रुकबे नहीं करे साले चोर मन। ये दे। अभी आप मन ला जो शेर के गुफा दिखाए हवन, वो ह एक समय म शेर मन के जमावड़ा रहत रहिस हे, लेकिन जैसे जैसे श्रद्धालु मन के भीड़ जे हिसाब से बढ़त हे, त ये जगह म अब शेर ह नइ रहय। ऐसे ये जगह तो जंगली इलाका हरे, त कब शेर आ जाही, एकरो कोनो ठिकाना नइ हे। लेकिन बहुत आश्चर्य के बात ल जान के आप मन जरूर चौंक जाहू कि गिरौद म वैसे कई बार शेर देखे ला मिल गे हे, लेकिन वो ह आज तक कोनो इंसान मन ला कोनो प्रकार के नुकसान नइ पहुंचाए हे। ये बात ला लोगन मन से बहुत सुने ला मिलथे। फाइनली संगवारी हो, हमन शेर गुफा घूमे के बाद भाई, काबर कि हमर आखिरी दिन हरे गिरौदपुरी में, एकर बाद भाई हमन घर जाबो वापिस अपन घर। तो भाई ये जो ना चरण कुंड, अमृत कुंड अउ बघवा माड़ा भाई सबो ह एके रास्ता म पड़ही। तो भाई आप मन ह ये जगह के मन के लाभ जरूर उठाहू जब आहू त, अउ दर्शन जरूर करहू। जी हाँ दोस्तों, हम लोग शेर गुफा से आ चुके हैं अभी अमृत कुंड की ओर फिर से। हमर दोस्त मन वहाँ बैठे हैं। ए दे, फुल हाँसत हे देख के। हमन जो दुकान में पानी बाटल रखे रहे, अमृत कुंड के पानी, वो दुकान वाली बंद करके भाग गे। तोरा तोर सकल ही दिखना चालू नहीं हो ढंग से। वो वाला हम लाए करना भाई, डुअल। जी हाँ दोस्तों, अब ये हमन जावत हन सब झन अमृत गुफा के। हिंदी मत मारते, फिर छत्तीसगढ़ी लाओ। जय हे संगवारी हो, अब हमन जात हन ए दे अमृत। हिंदी मारे। मोर हिंदी अउ छत्तीसगढ़ी मिक्स हो जावत हे, ओकर लिए मोला क्षमा चाहत हँव। चारों जुग के भाषा बोलथस, संस्कृत, हिंदी। मोला इतना कमेंट आज बतात का हँव दोस्त, मोला इतना खुशी होत हे, दुखी तको होत हे। एक बार संस्कृत मार दो जी। हैं? मम बड़ा मस्ती का। हम गोइंग टू गिरौदपुरी का। वाह, हद दे। हम बड़ आजी अस्ती। कैसे है रेट वो? ये तो दीदी रेट मतलब बताथे, चना के 50 रुपये 10 ठन दूहूँ। मतलब सबो मिक्स कैसे? 50 रुपये। ठीक है, ठीक है। रखो, रखो जी, ये रखो ना। हाँ, बरोबर बनवा लो काम। चना के बदले दूसरा रख सकते हैं। घूमे के बाद भाई शॉपिंग करे ला हन। घर बर प्रसाद ले जाबो। ये वाला हटा, एला रख। बता ना रे ब्लॉगर। तो संगवारी हो, 3 दिन ला गिरौदपुरी घूमे के बाद मैं ह मोर खुद के अनुभव के बारे में बतावंव। त भाई, गिरौदपुरी जब आप मन खाली समय म घूमे ला आहू, त भाई काफी ज्यादा शांत वातावरण अउ सुखद आनंद के अनुभूति आप मन ला जरूर देखे ला मिलही, काबर कि इहाँ ज्यादा शोर शराबा देखे ला नइ मिलही। वैसे गिरौदपुरी में कुछ चीज मन के सुविधा ला अउ बेहतर बनाए के जरूरत हे, जैसे कि पानी के व्यवस्था, बाथरूम अउ टॉयलेट सिस्टम के साथ-साथ गिरौदपुरी के मेन मंदिर के आसपास जो अनावश्यक जो गंदगी या कचरा फैलाए गे हे, ओमा सुधार आ जाही त गिरौदपुरी धाम के दर्शन अउ अनुभव काफी ज्यादा शानदार बन जाही। यदि आप मन ह भाई गिरौदपुरी घूम चुके हो, त भाई आप मन कमेंट बॉक्स म जरूर बताओ कि आप मन के अनुभव कैसे रहिस हे जब आप मन गिरौदपुरी घूमे हव त। दीदी फुल खुश हो गए हमरो याद। अरे बाकर ला रे। दीदी सुरता दिला दिस। चरण कुंड के बाकर ला भुला गे दे हमर पूरा। मोर दोस्त कंठी लूँ कहा। आज मोर छोटे भाई खेलत हे ऊपर में। एक्सेप्ट भी कर लीजिए। जैसे कि आज हमर गिरौदपुरी में आज आखिरी दिन हरे, त भाई हमन खूब शॉपिंग करत हवन अउ घर ले जाए बर प्रसाद अउ कंठी मन ला लेवत हवन। वैसे तो भाई यहाँ के चंदन के लकड़ी के जो कंठी बने हे, वो काफी ज्यादा महंगा हे, तेकर सेती भाई हमन ह तुलसी के बने वाले कंठी ला लेथन भाई 30-30 रुपया म। अउ 3 दिन ला हमन जे जे जगह घूमे हवन अउ जो कहानी मैं अउ मोर संगवारी मन ह बताए के प्रयास करे हवन, वो सब ह भाई इंटरनेट से जो जानकारी मिले हे अउ लोगन मन के कहे कहानी के अनुसार अउ आसपास के व्यक्ति मन ला जो पूछताछ करके जो जानकारी हमन ला मिलिस हे, वही बात ला आप मन के समक्ष बताए के प्रयास करे हवन। अउ जो गलती वलती हो जाही त भाई हमन ला माफ कर दिहा। अउ यदि भाई आप मन ला बाबा जी से संबंधित कोई कहानी पता होही त भाई आप मन हमन ला कांटेक्ट करके जरूर बता दिहा। भाई बेंदरा काबर बलात, वहाँ भाग गे। भाग, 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 भाग। वहाँ टूरी मन ला करवा दिस, बेंदरा भागत हे। बेंदरा भागत हे। टूरी मन भागत हे। वाह। नहीं काहीं करे, नहीं काहीं, वो प्रसाद ला खाए बर गे, नहीं काहीं करे। इही मन हरे। नहीं काहीं करे, नहीं काहीं करे, कहा था। नहीं काहीं करे वो। अरे भाई, मोबाइल पहले बचा के रखो, देख चुकुर चुकुर खावा। मोर दोस्त डर्रात हे। वो टंडन भाई राम राम कहात हो। हाँ। ले। अरे, दिल ले, बेंदरा कुछ खवाबे का दीदी? मैं खवानी है। या। मोर भाई मन को टंकी फोटो बेचात हे, मोर भाई टंडन। चंदन के रेट पूछत हे पूरा। भैया बतात हे। फुल चलत हे एकर मन के शॉपिंग ह, फोटो देखत हे। मोर पीछे मोर दोस्त मन हे, आजू बाजू पूरा दुकान लगे हे संगवारी हो। संगवारी हो, तुम संगवारी मन नहीं जाते दुकान वाला के दिखावत हते हैं। एक साइड ये मोटी हो। हाथ में लइका लोग पूरा कैरम खेलत। ए दादा। छोटे भाई बड़े भैया मन संग। अब वो एक ही कलर के हे लेकिन रे। मनोरंजन के ये है। मनोरंजन के साधन। है नी? ए दे रानी ल तू वो दे, ए दे बाज के देखत हस भाई। जी, वो करिया ही थी, रानी घलो, रानी कहाँ चल दी? रानी जमा है। ए, रानी जमा हो गए। तगड़ा खेलत हे। वो देख झन लइका ल खेदार दिस, बिचारा ल देखत हे तो ओकर मन उदास हो गया। ये मोर भाई है। ले जात हन भाई, अच्छा रानी ल जल्दी मार हो। आज ले छोटी मुस्कुरा दी। हेलो। अमन। हेलो। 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 हेलो, ये हेलो। दे मोर बेटा बड़े नाक के फोन आ गे। हेलो। तेकर सेती का, हेलो, हेलो, हेलो करत आवत हे। ये तनी, ये तनी, ये तनी, जय तनी, जय तनी। आओ संगिया हो, 50 रुपए में ले जाओ, दबा दबा के खाओ। हमर दोस्त संजू यहाँ फुल बिक्री करत हे यहाँ तो। अरे, नेटवर्क नहीं है। लगा ली है फुल। इतने बाद बात खाबो, 5 रुपया में भेलपूरी। और भेलपूरी 5 रुपया में कहत मोर दोस्त भाई। 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया। भेलपूरी खाना, भेलपूरी। भेलपूरी। ये देख बाबा, ओती फुल कहाँ भजन सुनात हे। एक पानी हम, मोर पहला चैनल गाइस, इसलिए आराम आराम से बोलत हूँ, मोला बोले नहीं आथे, थोड़ा सा यह मत करहू। कति 40 रुपया दिखथे तो ना। मोर एक झन भाई पिछुआ गे, ओकर लिए मैं रुकत नहीं है, सीधा भाग ऊपर भागत हे, बलाना देखत हे। भैया। अब आज फुल ये बात तो एक से एक शॉपिंग करत देखत हव दोस्त। ए टुरा 1 रुपया धर के नहीं आवा, लेकिन कहीं शॉपिंग नहीं कराते। मोर बर तो हो गए दोस्त, मोर छोटे भाई ले गए रहे। ए दे, मोर चाची बर यहाँ दे माला देखत हे, देखत हव। का माला दिखत इहाँ तोला रे, तोर चाची बर? आई तो भाभी मोर कका दोस्त। अरे भाभी बर कब लेबे रे? ते आई। चूड़ी उड़ी देखा। बहू बोल, बहू, बहू बर ए कब लेबे? ए देला लेकर ले कका ते है रे, मंगलसूत्र फुल। ओ ते तोर ले लेन गा, का होई गा? मोर बहू बर लुहूँ आ। ओला रहन दे। भतीजिन बर रे। अरे भतीजिन के बर। लेन भाई। का मानथे रे? दोस्त तान जी, वो कार इसका छोड़ हटाओ ला। दोस्त और ओ भाई, फुल विजय मंगलसूत्र लेते हुए दे। दोस्त डौकी, डौकी कही रे। नहीं, घड़ी में करा सीखा, ज्ञान देवा तुमला तो। फुल। नहीं भैया, एक घड़ी में। ए, मोर विजय भाई लुहूँ कहाथे, एकदम हज गौर निगाह से देखत, का बताओ, काला ले, काला हो गया, वो मोर कुछ समझ में नहीं आत। ओकर आँखी चौंधा गे कहा। अरे, मोला समझ में तो कदेला पसंद करत हे। धुरहा धुरहा ले दूं तन, मेरा हालत वाह, ते मोर टंडन भाई तलो काकर ला खिनवा लूं। मंगलसूत्र ले ले रे, भाई, खिनवा के पैसा। का हो गया? कोई भी हो। ये वाला। अरे अमर। ये बस। अरे, I love you वाला। मोर छोटे भाई बतात हे, पूरा देख ले, एकरे दुकान हरे। का नाम है भाई तोर दुकान के? हाँ? पटना वाला। सबसे नीचे। मोर दुकान। दे, बटरफ्लाई दे दे। मोर दुकान नाम है। ये गिरौदपुरी में हवे, ये दे मोर छोटे भाई अपन मंगलसूत्र लेवत हे। देख सकथव संगवारी, फुल एमन कैसे रेट है एकर? देखा तो डिजाइन कैसे? देखा तो। ये आप रात हो ना। हाँ, दे काका डिजाइन बर लेवत देखत है सर हो। सर हो नहीं जी, संगवारी हो का? सब चल। सब चलते नहीं भाई, थोड़ा दोनों के, दोनों। मोर विजय भाई रेट पता करत है। हाँ, तो 40, 40। बहुत ही संजू मोह ठहर गए मंगलसूत्र। हाँ, मतलब सिंगल हरन बे तो काला देखबो रे, बस दे दे, मन बढ़ा दन देख देख के, कैसे करबे? ये देने वाला कैसे लगा? ओह, क्या कर दी, देखत है संगवारी हो तुमन। वो काली तो ओकर दोस्त तक पेपर है। का करबे? दिखा तो नहीं है तुझ। एकर चीची उची नहीं पूछा। ऐसे का? ये है तो सीढ़ी। आओ, आप मन देखो तो फिर भाई, बहुत ज्यादा खराब लगी। ए विजय, 4 रुपया वाला मेन मंदिर के ओर जात हन। ए विजय, 40 वाला। 4 रुपया में चश्मा, 4 रुपया, 4 रुपया में चश्मा। एहम दोस्त मन इहाँ बेचे लागत हे। 4 रुपया, 4 रुपया देगा। 4 रुपया में, 40 ला 4 रुपया कहा देखत है दोस्त, एकर आँखी कम दिखत हे, चश्मा के जरूरत है वाकई में। 4 रुपया, 4 रुपया, 4 रुपया में चश्मा। देखो, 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 हमारी भाई। प्रचार करने वाला चश्मा लेत मोर दोस्त है। टंडन ह फुल खुश दिखत हे चश्मा ले बर। अउ चश्मा धरे एक चोरी करके भाग गे रहिस हे। भाग गे रहिस, वो दीदी बड़ बकत रहिस ओला। कौन सा साइज वाला देखना है? वो वाला नहीं, आज पहले थी। वाला इसमें हवे कलर में। ऊपर का, हाँ, ऊपर। एमन लेत न लुआ दोस्तों, हमन जात हन आगे, एमन ला लेवन देख। ये दे। मोर दोस्त स्पेशल गाना गा, तोर मया म का जादू हवे कहिके। फुल उहू माहौल दिखत, अरे खुश दिखत, दिखत हे दोस्त। लास्ट दिन के थोड़ा मन ला मढ़ात हूँ, तो कहूँ से गाने के सकरे है। का करबे? ये दे। ललित, का करबे एकर बाद रे? एकर बाद कुछ नहीं, जाके घर में सोना है और कुछ नहीं करना है, गोड़ हाथ पिरात हे, बता। होई कि है, तेकर भविष्यवाणी कब पूरा होई? भाई, तुमन जल्दी सब्सक्राइब करहू एकर चैनल ला, सीजी वेवरा ला। हाँ। तो भाई, गिरौदपुरी ला फुल घूमे के बाद भाई, शॉपिंग वॉपिंग हमन कर डरेन, पर घर बर प्रसाद भी खरीद डरेन, कंठी वंठी खरीद डरेन। तो भाई, ये जो गिरौदपुरी के सफर के रहिस हे भाई, 3 दिन के रहिस हे, और आज हमर तीसरा दिन, लास्ट दिन हरे भाई। तो आज हमन घर जाए बर रवाना होवत हन। और जो वीडियो पर हमन बना हन भाई, अगर वो भाई इंटरनेट से हमन बाबा मन जी से जा जाके पूछे हैं ना, ओकर से जानकारी लें, वही चीज ला हमन ना आपके समक्ष प्रस्तुत करे के कोशिश करे हैं हमन ना। अगर भाई कुछ गलती हो जाही, त्रुटि हो जाही, तो आप भाई ज्यादा लफड़ाबाजी मत करहू और कमेंट में बता दिहो, ओला हमन ठीक करे के कोशिश करबो। और जैसे जैसे मोला जिंदगी में भाई आज ज्ञान मिलत जाही, जानकारी मिलत जाही, तो वो चीज ला मैं साफ बताए के कोशिश करहूँ मैं। ठीक है, और उम्मीद करत हूँ कि भाई आप मन ला जो वीडियो हमन बना हन वो बहुत ज्यादा पसंद आही, और ऐसे ऐसे वीडियो हमन और आप मन के समक्ष लावत रहिबो। और स्पेशली भाई thank you so much भाई कि हमर जो टीम है साथ दिस एक सफर ला यादगार बनाए बर। और ये देखा तो भाई ये मन ला सब झन ला धन्यवाद। आप मन ला भी आप मन ला भी धन्यवाद भाई। जो हमर मन साथ यहाँ तक आहो, वीडियो बना के, जो मौज मस्ती करे है अच्छा से, वैसे बढ़िया से। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो। ठीक है भाई, ठीक है। त जय सतनाम और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और आप मन से हमन मिलबो भाई दूसरा नया ब्लॉग में। जय जय सतनाम। जय। जय बोलो। जय जय सतनाम। घासीदास बाबा की जय। सत्यनाम की जय। चलो।